అదేవిధంగా ఈ రోజు ఈ బస్సు యాత్ర ఏదైతే ఉన్నదో, మా ఇందిరమ్మ రిజర్వేషన్ వచ్చి 50 సంవత్సరాలు అయింది ఇయాటికి. 50 वर्ष हेगी इंदिरम्मा राज्यम आपण आयजेने। रिजर्वेशन 50 वर्ष हेगी। आपण तेलंगाणामा फाईट करन आपण रवींद्र नायक गारू रिजर्वेशन लायो। ओर पछे आपण गौरव एमएलए बालू नायक गारू देवरकोंडा एमएलए आया छे। गौरव एमपी बलराम नायक आपण मालम तमेन social justice minister MP गारू आया छे। ఆ తర్వాత మహబూబాబాద్ ఎంపీ మురళీ నాయక్ ఆయా ఛే, సారీ, ఎమ్మెల్యే. తర్వాత ఎమ్మెల్యే డోర్నకల్ రామచంద్ర నాయక్ ఆయా ఛే. ఆ తర్వాత బెల్లయ్య నాయక్ ఆయా ఛే. आपण గిరిజన నాయకులు రాస్ ఆద్మీ ఆయా ఛే. రాముల్ నాయక్ आपण फाउंडर ऑफ आपण बंजारा फाउंडर आदमी रामुल नायक आया छे। अतरा आदमी आया छे। भाईओ, भियाओ, सेन तमेन सेन नमस्कार, राम राम। आज म केरो छो काई कतो, आपण रिजर्वेशन आयजेन 50 वर्ष हेगे। रिजर्वेशन इंदिरम्मा दिनी जेर गाले, आसे आपण से आज कांग्रेस पार्टीमा गेले, दुसर पार्टीमा गेले, एमएलए लेगे, एमपी लेगे, आईएएस लेगे, आईआरएस लेगे, आईपीएस लेगे, से हेगे। टांडे टांडेमा इंदिरा गांधी झेंडा रेवणो, आटो कांग्रेस पार्टी आवणो। रेवंत रेड्डी आपण एकच वात को, टांडेमा काई సౌకర్యాలు చేरणो, इंदिरम्मा इंడ్లు, రేషన్ కార్డులు, సన్న బియ్యం, bus free, current free, उजी काई చేरणो को से लकलाव, तमेन सेन सेप्टेंबर 18 तारीख नाडु बहिरंग सभा रचाय, ओ सभा अनाउंस करू तमार गिरिजन पक्षान केरो छे। अब एक మిత్రుడు को, తప్పకుండా జనరల్ సీట్లే, ఈ తెలంగాణ రాష్ట్రమ నాలుగైదు సీట్లు मांगा आपण మిత్రుడు। పార్లమెంట్ एक नरदेवी, सारी तेलंगाना राष्ट्रमा एक चार पांच seat, general seat आपण मित्रुड, गिरिजन सीट आपण डिमांड। जेर घाली आज रेवंत रेड्डी आपण एवढा काम आचो किदो छे, आज रेवंत रेड्डी से आपण साथ देणो, मेघा रेड्डी साथ देणो, शिवसेना साथ देणो, अब आपण एमएलए से साथ देणो, तम से याडियो तम से పాదాభివందనం కర్తవ్య ముగించి రోజు ఇప్పుడు మేఘాన్న మీరు అధ్యక్షత దించుకోండి, బాలనాయక్ గారితో మాట్లాడండి తర్వాత. జై సేవాలాల్, జై సేవాలాల్. అందరికి రామ్ రామ్. ఈరోజు మన వనపర్తి పట్టణానికి తెలంగాణ